ज्यादातर जे महिला गाम घर में रहै छथि हुनकर अधिकतर पिया परदेश बसैए, कारण से तऽ जानिते छी बिहार में रोजगार के स्थिति की छै। ताहि लेल ज्यादातर अधिकतर में पुरुष बेसी दिल्ली, मुंबई, पंजाब, लुधियाना खटैए। एहिना में एगो बड़ा सुंदर सन भाव, एगो कनिया कही अपन पतिदेव जी से कि गांव में खेती बाड़ी कऽ लेबै, लेकिन दूर नहि रहू, लगे में रहू। दोनों पति पत्नी मिल के रहबै, नूने रोटी खेबै, लेकिन संग रहबै। बड़ा प्यारा सा भाव। हाँ, साथ में ननदो रहते हैं। हाँ, ननद रहते हैं, क्या बात है। अपने दोनों खाली बोले छे कि दोनों संगे हम रहबै। परदेश। सासू मम्मी बगल में बैठल छे, मम्मी एको बार नहीं, हमर नाम एको बार नहीं। मम्मी को हम नहीं रख सकते हैं, माँ ने हमें रखा है। आपको रखा है, इसके लेकिन लिए। आपने कहा कि दोनों रहबै, ई नहीं बोलिए चारों रहबै। चारों रहबै। हाँ। माँ तो है ही घर में, माँ माँ का तो जब अलग ही है। जब माँ बाप की उम्र होते हैं ना तो वो बच्चे को रखते हैं, और जब बुढ़ापा आता है ना तो वो बेटा और पुतहू का फर्ज बनता है कि माँ बाप को रखे बच्चे की तरह। क्या बात है। क्या जी, माँ बाप तो रखे हैं, इतनी गो सही तो वो कर देलखिन माँ बाप। एक बात छौ, बहुत चालू न छौ। से तो जानै छियै। तोरो चालू बना देतौ से सुना। भने हमरा चालू बनेतै तब ना अहाँके चालू मुँह के कनी ठीक अरे जाइ छिया हाँ। पंजाब खटैले कि सुना ठीक से दूर हो। किया नहीं जाओ पंजाब। एकरो से बच के रहियो, ई बहुत चालू छ बिगाड़। हाँ, देखियो ये की कहैये। अखने अहाँके सुनै छियै मम्मी? अखने बोलै छी हमरा बारे नहीं नहीं, अखने पटियाबै छलै, नहीं पटलै ताई अभी बुरा भ गेलै। आहे जाइ छिया पंजाब खटैले। देखल हो ई सब हमरा भगबै पूरा प्लान बनायल ने छै। है अहाँ से सुख नहीं देखल जाय यौ, हैं शराब पड़त कहै छी, कनिया के बर से दूर करै छी। भागे के जबरदस्ती छो तोरा। अहाँ के भागे के, हाँ भागो ना जतऽ भागे के। सेला में आगि लागि गेलै स्टेशन पर। घर का स्थिति ठीक नहीं छै तब नहीं आ छै। अपना तऽ कनिया छोड़ के भागल या चाहे छै दोसरो किया संग में रहे। की कहै छै जे मान ले हमर बात। नहीं राखो एकरा बैग के, राखो नीचा। हो जाए दे। राम घर में रहू, हम प्रोग्राम क क पैसा दो देब, अहाँ रखो। यौ भौजी अहाँ नहीं बुझै छियै, ई कैमरा लग जा रहल छथिन। कोन हीरोइन के शूटिंग करबै यौ, हैं की कपड़ा लत्ता नहीं छै। की अहे जाइ छिया पंजाब खटैले ठीक से तू रहिहो। हम अहाँ बिना रहबे नहीं करब। आ सुन ले की तोरा केतनो कोई बोलैता केकरो अंगना नहीं जइहो। ई तो हमर अपन छियै, एकरा संगे रहू। हमरा लिए बुनैते जाइ छिया पंजाब खटैले ठीक से रहिहो। नहीं नहीं जाय के काम छै, बैग के राखू, राखू नीचा। जाइ छिया पंजाब खटैले ठीक से रहिहो। तोरा केतनो कोई बोलैता केकरो अंगना नहीं जइहो। ई नाचत नाचत पंजाब के जाइ छै। सुनो हमर बात, औ ना एकरा राखू, कहबै औ ना। अरे आग लगाई दिल्ली पंजाब के कहीं तो नहीं जइहो। नहीं जाओ कनिया के बात मानो। अरे आग लगाई दिल्ली पंजाब के कहीं तो नहीं जइहो। भले नीम के रोटी खइहो दोनों संगे में रहिहो। हम नीम के रोटी खइबै हमरा जोरे तो खइहो। भले नीम के रोटी खइहो बाकी जोरे में रहिहो। क्या बात, राख दियो, अब नहीं जाओ। बहिनो मना कऽ देलक, कनियो मना कऽ देलक। राखू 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 राखू। नहीं राखबै। नहीं नहीं जाय के छै। कॉपीराइट। सुना कि परदेश जइबै ना वहाँ कुछ पैसा खेती बाड़ी खोल लेबै चलते, नहीं तो हम दुकान खोल लेबै छोला भटूरा के। ए भौजी झूठ बोले छौ, वहाँ जाके दोसर बियाह करतौ। है नहीं। हाँ। सोचलिए परदेश में जाके कमैबै रुपैया। नहीं चाहिए हमरा एहन रुपैया। कट्ठा डंडा जमीन लेबै एगो धेनु गैया रे। नहीं चाहिए हमरा गैया, दूध और नहीं पियो। सोचलिए परदेश में जाके कमैबै रुपैया रे। कट्ठा डंडा जमीन लेबै एगो धेनु गैया रे। आ एतने नहि की नेहो ननद ठीक से रहता दूध तू खैहो। नहीं खाब, बल्कि नीके से रहब, संगे रहब। सास ससुर भी नीक से रहता दूध तू खैहो। तोरा केतनो कोई बोलै ता के करो अंगना नहीं जइहो। नहीं, हमसे नहीं बुझै छी, घरे में रहू, एकरा रहू कहै छी एकटा बात। जाने वाले ओ जाने वाले, जाने वाले ओ जाने वाले। किया तुझे हमने, किया तुझे हमने खुदा के हवाले। जाने वाले ओ जाने ओ जाने वाले, ओ जाने वाले। तो नीम के रोटी खाई है दोनों जोरे में रही है। तो नीम के रोटी खाई है दोनों सुनो जोरे हमर में बात। रही है। आइ काल्हि परदेश में कोई ककरो देखै नहीं छै। हमहूँ परदेशे से आयल छियै, देखै छै सबके दीवार में अहिना के बाड़ी लागले रहै छै। कोई ककरो बुझै नहीं छै कि एकरा घर में कएटा लोको छै। कुछो होइ छै, कोई ककरो देखै लए नहीं जाइ छै। ताहि दुआरे कहै छी, सुन पिया, परदेश में आइ काल्हि कोई नहीं होइ छै अपना। गाम में भरि गाम पप्पा या चचा या भाय या भौजाई या माँ या एतेक एतेक लोग, अपन लोग के यहाँ छोड़ के चलि जेबै, ओतऽ कोई नहीं अपन हैत अहाँके, कोई नहीं पूछत कि। सुन पिया, परदेश में आइ काल्हि कोई नहीं होइ छै अपना। घर में सब मिलके रहबै, देखा न बेसी सपना। सुनो ने। सुनाबऽ ने। तेली छिट्टा उभने छै ता, तेली छिट्टा उभने छै ता हिये कमाइ हो। तेली छिट्टा उभने छै ता हिये कमाइ हो। हम नीम के रोटी खैबै, हमरा जोरे तो खैबो। हम नीम के रोटी खैबै, हमरा जोरे तो खैबो। तूने साथ जो मेरा छोड़ा, दीवाना तेरा मर जाएगा। तूने दिल जो ओ तूने दिल जो, तूने दिल जो मेरा तोड़ा, दीवाना तेरा मर जाएगा। साल भर बर्दाश्त करब। नहीं। एक साल। एक दिन नहि हम रहि सकै छी से संगे हम अहूँ के रोटी बना के खुआएब। एक साल में कमाई लेबै, फिर चलि एबै। सुना। की? साल भर तो रह सहू धीरज बानी है। नहीं रहो, सुना, 365 दिन से ना बीतत हमर कानी के। साल भर तू राखो एकरा सहू धीरज बानी के। नहीं, दोनों में से कोई नहीं रहबे, रह पड़त अहाँके के। अरे 365 दिन से ना बीतत हमर कानी के। ए, सुनो ना। हमरा हाथ के रोटी वाला अरे स्वाद कहाँ पे हो? बाहर आप कितना भी मैया हाथ के रोटी वाला स्वाद कहाँ पैबो? आदरणीय हमारे जिला परिषद साहब भवानीपुर।